केवे राजा। कौन दोस्त? के मां, अठे थोड़ा ही रेवां म्हे तो। तो वनवास में जावां। अरे काचोड़े काचो वटे मारी माता, काचोड़े काचो वटे मारी माता, के मंदर के मसीत अंतेवर, इण कारण भगवा लिया। हाँ, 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 अरे सा। ए काचोड़े काचो वटे मारी माता, काचोड़े काचो वटे मारी माता, के मंदर के मसीत अंतेवर, इण कारण भगवा लिया। ए तारा रे घर सूता पण मारी माता, मारी ए उलटी रीत अंतेवर, इण कारण भगवा लिया। ए तारा रे घर सूता पण मारी माता, मारी ए उलटी रीत अंतेवर, इण कारण भगवा लिया। ए दूधा नी भीगी रेशम कांचळी मारा राजा, दूधा नी भीगी रेशम कांचळी मारा राजा, गोदी ने खेलो नेनो बाळ गोपीचंद, किण कारण भगवा लिया। भगत और भगवान की जय हो। अब राजा केवे, माँ, कां चौड़े, कां चौट अर कां मंदिर के मसीत। मस्जिद। जारा घर सूटा आपणा मारी माता, वांरी उल्टी रीत। उल्टी रीत। घर बार छोड़ दिया तो रीतां बदल गई। अरे सा। वीं टेम रे मांयने राणी के, महाराज, आपरे लड़को भी नी है। दूधा नी भीगी रेशम कांचली मारा राजा, गोदी ने खेल्यो छोटो बाळ। टाबर। आपरे लड़को भी नी है तो ओ राज कुण संभाळेला? राजा के, माँ, अब राजपाट छोड़ दिया तो म्हाने राज ऊं कांई लेणो? हाँ, फिकर छोड़ दी सब। उण टेम रे मांयने राजा के, माँ, भिक्षा दे। राणी रोती हुई आंख्यां मूं आंसू पड़े, किसी प्रकार पड़े, केवे महापुरुष। हाँ, केवण दो सा। राणी खड़ी रे मेल रे मांय लटिया तोड़े, लटिया तोड़े रे, लटिया तोड़े। राजा एक दिन पकड़्यो हाथ, प्रीत कांई तोड़े। राणी खड़ी मेल रे मांय लटिया तोड़े रे, लटिया तोड़े। राजा एक दिन पकड़्यो हाथ रे, प्रीत कांई तोड़े। आ राजा एक दिन पकड़्यो हाथ, प्रीत कांई तोड़े। कंचन सी काया राख बणेली राणी, बणेली राणी, बणेली राणी। साथे चाले अमर नाम सेनाणी। कंचन सी काया राख बणेली राणी, ये बणेली ये राणी। आ संग में चाले अमर नाम सेनाणी। ए राजपाट धन, राजपाट धन सपन की माया, वा संग में जावे अमर नाम सेनाणी। ए मेल मेलायत यहीं पड़ा रे जावे, की। जय हो। अब केवे माँ, राजपाट सपने की माया है। अरे सा। इण वास्ते केवे मेल मेलायत यहीं पड़ा रे जावे, जब इण काया ने छोड़ हंस उड़ जावे। माँ भिक्षा दे, संसार नाशवान है। हाँ। रोती हुई राणी राजा ने भिक्षा देवे है। बी टेम रे मांयने राजा के भंडार भरा रहे। भरा रहे। माँ, अब मैं भगवान का भजन करूंला। केवे है, योगियां की अलग ही रीत है और संसार सूं उल्टी रीत है। केवे, जल जोगी जमराज, अग्नि सूं अलबत डरना, भूल चूक महाराज, भरोसा कदे न करना। केवे, आ साधुआं रो भरोसो नहीं, भगवान का भजन करण वास्ते माँ राज में कांई पड़ियो है। अरे। और संसार नाशवान है। यूं करके वो राजा भिक्षा लेर भंडार भरा रे रवाने हो गया। भले होयो सा रवाने। अबे वापिस आवे और घूमतो हो राजा परम नगर गढ़ गांव, जहां गोपीचंद री बहन परणावड़ी जकी रो नाम चंद्रावल हो। चंद्रावली सा। और मेल बी गांव रे माथे एक धोरे माथे जा आसन लगा दियो और गांव री स्त्री पुरुष बाली बच्चा सभी संतां रा दर्शन करने वास्ते आवे। अरे सा, नुवा संत आया आज। केवणे लागा, अरे गोपीचंद जी रमत रमतो परम नगर गढ़ जावे। गोपीचंद जी रमत रमतो परम नगर गढ़ जावे जी। देख तमासो सूल शेर को रे नायक नाद बजावे। किण जोगी थारो मन हर लियो, किण राजा जी भरमाया। दर्शन परसण दुनिया आवे, सुण सुण लोग लुगाई। किण कारण थे योगी होय गया, सोई विधि कहो तुम्हारी। कां दद अकर थारी माता रे कयो भाई, कां कयो कोई नारी। नहीं दद अकर मेरी माता रे कयो, ना कयो कोई नारी। माता रे मेणावत सुपे बतायो, म्हाने अमर कियो जी संसारी जी। भगत और भगवान की जय हो। अब ई टेम रे मायने केवे है, कौन दोसा? ओ राजा गोपीचंद परम नगर के गांव रे पास में एक धोरो हो, बी धोरे पर आसन लगा दियो और पूरी दुनिया दर्शन करने वास्ते आवे है। हाँ, नुआ महात्मा जी आया आज। ए माया माया पूछे, महाराज थे साध क्यों आओ? या थारी माँ लड़ी है, या थारी स्त्री लड़ी है, किण कारण थे साधु? हाँ, के बात है, आंधा नी खोड़ा नी क्यों आया थे? हाँ, उण टेम रे मायने गोपीचंद केवे, माँ, ने तो कोई माँ लड़ी है, ने मेरी स्त्री लड़ी है, मने माँ मैणावती आसो रस्तो बतायो है। अरे सा, भगवान को नाम लेवण को। कल्याण करने वास्ते हूँ साधु हूँ, माँ मैणावती मने शिक्षा दी है। भाई, भाई। तो केवणे लाग्या, एड़ी माँ मर जाणी चाहिए, बा जिंदगी में जीवित क्यों है? हाँ, सोरो कतो फूटरो जो घरे काढ़ियो बाहर। केवण लागी? मरियो ए मरियो इसड़ी माता, जीवण कंवर से घर सूं निकाल्यो। मरियो ए मरियो इसड़ी माता, जीवण कंवर ने घर सूं निकाल्यो। दूजी रे दुनिया में दर्शन आवे, क्यों नारी ने निवार्यो। की। जय हो। बी टेम रे मांयने ए छोरियां गांव री और लुगायां केवण लागी, एड़ी मां मर जाणी चाहिए। अरे सा, घरूं काढ्यो सोरे ने। एड़ो फूटरो बेटो और घरूं निकाल दियो। और वो ही नगरी को राजा। बी टेम रे मांयने गोपीचंद केवे, मेरी माता ने गाळ मत दे। मेरी माता घणा बरस जिए, मुख बोले इमरत बेणा। हाँ, इमरत रूपी वचन कहे, मेरी माता हजारों साल। अरे सा। अबे गोपीचंद परम नगरगढ़ गांव रे मांयने गोपीचंद री बेन परणायोड़ी ही, मेल के नीची घूमे, एक चंपा नाम दासी, बी दासी ने के, छोरी, अरे सा। मेरे बेन रा दर्शन कराओ। आ दासी बोली, रे जोगीड़ा, सुबह घूमण लाग्यो, किंगी बेन, किंगो तू भाई? राणी देख भाई बण गयो। हावणू जावे के बांसड़ा देखे है। अरे सा। गोपीचंद केवे, ओ हो, खाटे ने आया और घरां धणियाणी बण धणियाणी बण गया सा, कांई बात है? अता रुपया में मोल खरीद और मेरी बेन रे साथ में दायजे में भेजी, तू ही मेरे माथे बांसड़ा उठावे। वही, वही। बी टेम रे मांयने गोपीचंद केवण लाग्यो, भाई, आ चंपा दासी ए, निजरां रो मेळो रे करवा दे म्हारी बेन रो। ए, किसकी बेन किसी का भाई जोगियां से जा रे, किसकी बेन किसी का भाई जोगियां से जा। जोगी अठा सूं जा परो रे, लूण भरा दूं चाम जोगी मस्ताना। लूण भरा दूं तेरी चाम में। भगत और भगवान की जय हो। आ छोरी, अता रुपया में मोल खरीद मेरे बहन साथ दायज में भेज, तू मेरे पर बांसड़ा उठा। हमें बोले मेरे। केवे, लूण भरा दूं तेरी चा में जोगी, हावळू जाके चमड़ी में लूण भराई दूं। अरे सा। बी टेम रे मांयने आ खरीदण रो नाम लियो और दासी रे माँ बाप रो नाम बतायो और दासी री रापां ठे आई, कुणने बोलां हां। अरे सा। बी टेम रे मांयने आ चंपा दासी जा और चंद्रावळ ने केवण लागी, भाई, तेरो भाई आयो है। हाँ, भिक्षा लेवण वास्ते। केवण लागी। आहा हा, ए भाई, ए बीरो भगवा भेख में। हाँ, हाँ, ए भाई सा, भाई भगवा भेख में। ए, शीश उघाड़ो, पैर उबाणो, मुख उनको मुरझायो। ये शीश उघाड़ो, पैर उबाणो, मुख उनको मुरझायो। ए सिंगी सेली नाद बजावे, सिंगी सेली रे नाद बजावे, गोपीचंद उणियार ये चंद्रावळ बाई ये, बीरो भगवा भेख में चंद्रावळ बाई सा, बीरो भगवा भेख में। भगत और भगवान की जय हो। बी टेम रे मांयने केवे, भाई, तेरो भाई आयो है। हाँ, जोगी होयोड़ो। पैर उबाणो, शीश उघाड़ो, मुख उनको मुरझायो। मुरझायोड़ो आज। सिंगी सेली नाद बजावे, गोपीचंद उणियार। भाई, भाई। बी टेम रे मांयने शाम की टेम गोपीचंद रो बेनोई आवे, बीं पहली गोपीचंद आपरे हागे धोरे माथे आसण लगा दियो। अरे सा। और गोपीचंद री बहन कहे, महाराज, ई प्रकार दासी बात करे, हाची या झूठी, सुबह जल्दी चालणो है। नहा धो करके और गोपीचंद री बहन और बहनोई महाराज रा दर्शन करने वास्ते जावे है। वनवास में। टेम रे मांयने हागण भाई देख और बहन रोणे लागी है। अरे सा, आंख्यां में आंसू आ गया। और केवण लागी, भाई, मातर मैणावत माय बणीजे तू गोपीचंद बीरा। मातर मैणावती माय बणीजे तू गोपीचंद बीरा। कर मिलिया भाई ने भुजा पसारी। धीरज करो कहो मन गाढ़ो, मैं तो ए जोगी भेष धारी। भगत और भगवान की जय हो। अब केवे माय मैणावत माय भणीजे। ए भाई, तू साधु क्यों हुयो, माता री सेवा कुण करेला? गोपीचंद कहे बाई रो मत। अरे सा। गोपीचंद जी हित कर मिलिया, भाई भुजा पसारी। हाँ, भुजा ना हाथ ने कहे, बाई के सिर माथे हाथ फेर और राजा की आंखें में आंसू आ गया। और राणी बाई भी रोण लागी। वी टेम रे माने आ भाई री बहन केवण लागी, भाई, माता री सेवा कुण करेला? बी टेम रे माने गोपीचंद के बाई मांगो पक्ष कर मत। अरे सा। क्यों? माता ने थोड़ी छोड़ूं, लेकिन मने मेल में भगवा पेरा निकाल दीनो मारो। माता ही निकालो घर हाथ पूछे। केवे। कौन दोसा? माय मैणावत माय भणीजे, किण विध छोड़ूं ए बाई ए। माय मैणावत माय भणीजे, किण विध छोड़ूं ए। मुंड मुंडायो मेल में बाई, मुंड मुंडायो मेल में, मने कियो जोगी के लार ये चंद्रावण बाई ये, पियो भगवा वेख में। अरे भाई बीरो भगवा वेख में। भगत और भगवान की जय हो। भाई मने मां घरूं भगवा पेरा निकालियो, बता मेरो काई दोष है? काई कसूर है मेरो? रोती हुई बहन भाई ने केवण लागी, बीरा, एक बार मेरे घरे चाल जा, मेरे हाथ री रोटी जीम लेर बाद हूँ निकल जा। हाँ, मारे घरे रसोई करो कम से कम। गोपीचंद कहे बाई, थे मोटा राजा हो, हूँ एक साधु थारे। हाँ, राजा की राणी थे, मैं जोगी रमता राम। केवण लाग्या? गोपीचंद री बहन कहे बाई, एक रसो घर तू चाल मेरा बीरा रे, बेनड़ शब्द सुणाया। एक रसो घर तू चाल मेरा बीरा रे, बेनड़ शब्द सुणाया। हाँ, ये प्रोग्राम गोपीचंद की कथा, गायक स्वामी हनुमान दास जी महाराज गांव मेघावा, तबला पर पूनम जी द्वारका और ढोलक बजा रहे हैं मदन द्वारका और खंजरी पर लक्ष्मण द्वारका। सहयोग बोराड़ा म्यूजिक सेंटर बाबू बिश्नोई और हुंकारा स्वामी सदानंद जाजीवाल धोरा। एक रसो तो घर चाल मेरा बीरा रे, बेनड़ शब्द सुणाया। थे तो गढ़पति राजा मारी बाई ये, मैं जोगी वेश धारी। भगत और भगवान की जय हो। बी टेम रे माने केवे। कौन दोसा? भाई एक बार घरे हाल। गोपीचंद कहे बाई, अंजल की बात है, अंजल की बात नहीं बाई, जिंदगी में वापिस आपां मिलां नहीं। अरे सा। तू जंगल में साधु हुयोड़ो कदी खत्म हो जी, हूँ ई मेल रे माने खत्म हुई। भाई और बहन रो प्रेम अलग हुया करे है। और संसार में भाई और बहन जैसो संसार में कोई प्रेम नी हुवे है। अरे सा, नी हुवे। इण वास्ते एक ही भाई है और तू मेरे घरे चाल, मेरे हाथ की रसोई कर ले। करो सा। बी टेम रे माने के तू चाल, अंजल हुवे तो हूँ आऊं। जरूर आऊं आप घरे अंजल हुवे तो। आ गोपीचंद री बहन चंद्रावल जा, राजा रे रसोई नौकर बणावे, लेकिन भाई आई घरे मेरे हाथूं रसोई जिमाऊं, इण वास्ते राणी खुद हाथूं भाई वास्ते बणावे पकवान। चंद्रावल रसोई बणावे है। बी टेम रे मायने गोपीचंद क्यों आवे हो? आ मेल चढ़ देखे के भाई आयो या नहीं आयो। 1 मिनट बीते बिने घंटो लागे। लेकिन आखिर में बात कांई हो जावे है। अरे सा, होण दो। मेला चढ़ के जोवण लागी, जोवे रे चारूं दिस जोवे। मेला चढ़ के आ जोवण लागी, दिस रे चारूं दिस जोवे। ए माई रे बेन गो प्रेम घणेरो, बेन स्वर्ग पुरे जावे। माई रे बेन गो प्रेम घणो है, बेन स्वर्ग पुरे जावे। जिणरे कोई मदन पूनम रो प्रेम है जाणे, भाइयां रो। ए भगत और भगवान की जय हो। बी टेम रे मायने केवे, आ घरे जा रसोई बणावे, लेकिन गोपीचंद नहीं आवे है। अरे सा, दियो नी भाई। और शंख बजावणो जा रियो है, बिने एक ही भाई, राज पोशाक नहीं, भगवा वस्त्र दे करके और बा खत्म हो जावे है। और बाद में गोपीचंद रो बहनोई गोपीचंद के पीछे जावे, महाराज, आपकी बहन खत्म हो चुकी है, आपरे प्रेम के वश बींगा अंतिम संस्कार तो करो। अरे सा, घरे हालो। बी टेम रे मायने सामने वो भरतरी मिल जावे है। भाई, भाई। गोपीचंद रो मामो वो पहली साधु हो गयो और गोरखनाथ जी मिल जावे है। भरतरी, गोरखनाथ जी और गोपीचंद आकर के बेन चंद्रावल ने अमर करे है। अरे सा। फिर जाकर के माँ मैणावती ने अमर करे है। अरे सा। और कहते हैं, ऐसा ऐसा साधु हुआ, जको राजा हा, राज छोड़ और निकल गया। अगर धन माया में सुख वार तो बे राजा राज नहीं छोड़ता। को छोड़ा दी सा। लेकिन ई धन रे मायने दुख है, मौज है वो भगवान रे भजना में है। महात्मा कहवे। केवण दो सा। भगवी रे टोपी, भगवी रे कंथा, धोळन गढ़ को राजा। भगवी रे टोपिया, भगवी रे कंथा, धोळन गढ़ को राजा। गोरख भजन गुरु परसादे गावे जोगी हरियो जी। गोरख भजन गुरु परसादे गावे जोगी हरियो। भगत और भगवान की जय हो। केवे भगवी टोपी, भगवी कंथा, धोळन गढ़ को राजा। राजा सा। गोरख भजन गुरु प्रसादे गावे जोगी हरियो। केवे एक महात्मा जिन्हां ने आ गोपीचंद को जीवन चरित्र बणायो। अरे सा। भाई, संसारी धन माया में सुख नहीं, सुख है वो भगवान रे भजना में है। हाँ, संसार नाशवान है। ई कथा में शिक्षा मिले कि भाई, संसार में सब दुख है और भगवान के भजना में मौज। अर आ कृष्णा कैसेट सुणे इणमें भी मौज। अरे सा। कथा, भजन, सामग्री, भगवान री कथा री ई कृष्णा कैसेट में आप हाँ, श्री कृष्णा में सब मिला है। ज्यादा हूँ ज्यादा श्री कृष्णा कैसेट खरीदियो। अरे और सा। भगवान के भजन सुणने रो मौज। हाँ, भजन हुणियो और थे बड़े जोगी मत हुयो थोड़ो। इण वास्ते कहवे के भाई, और 4 दिन की जिंदगी है, महात्मा कहवे, अरे राम रे दीनोड़ी बेला, जावे रे लोभी जीवड़ला, जावे रे लोभी जीवड़ला, हरि जी ने भज ले रे। राम रे दीनोड़ी टेम, ईश्वर रे दीनोड़ी टेम, जावे रे लोभी जीवड़ला, जावे रे लोभी जीवड़ला। वर रे दिनोड़ी टेम जावे रे लोभी जीवड़ला, हरि जी ने भजले रे। चार दिना की चमक चानणी, चार रे दिना की बीरा चमक चानणी। फेर अंधारी रात आवे रे लोभी जीवड़ला, फेर रे अंधारी रात आवे रे लोभी जीवड़ला, हरि जी ने भजले रे। राम लक्ष्मण और भरत शत्रुघ्न, राम लक्ष्मण और भरत शत्रुघ्न, भायां रे सरीकी जोड़ी बिसड़ गई रे जीवड़ला, भायां रे सरीकी जोड़ी बिसड़ गई रे जीवड़ला, हरि जी ने भजले रे। जे थे थारी टेप रो जाबतो चावो तो श्री कृष्णा कैसेट ही लावो, जे की आपरे टेप रो हेड भी खराब नी होवे सा और कैसेट भी चोखी बाजे, जिणमें राजस्थानी लोक भजन और कथा और लोकगीत आपने श्री कृष्णा कैसेट में आपने हर जगह मिलेला। तो ध्यान राखो सा, श्री कृष्णा कैसेट, याद राखजो, श्री कृष्णा कैसेट।